ह प्रदेश म बड़का चाउर घोटाला के करत हे दावा। पूर्व मंत्री राजेश मूणत प्रेस कॉन्फ्रेंस लेके कहिस, प्रदेश म होए हे अब तक के सबले बड़का चाउर घोटाला। सरकारी राशन दुकान ले करे गइस कालाबाजारी, 5127 करोड़ के चाउर डकार गइस कांग्रेस। मनेंद्रगढ़ के जनकपुर पहुंचे नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल भूपेश सरकार ऊपर बिना तैयारी के जल्दबाजी म आरक्षण विधेयक पेश करे के लगाइस आरोप। कहिस, भाजपा आरक्षण के समर्थन करथे, लेकिन मुख्यमंत्री बिना डाटा आयोग के ले आइस रिपोर्ट के प्रस्ताव। दुर्ग सुपेला थाना क्षेत्र म 8 महीना ले फरार सट्टेबाज ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मनीष मिश्रा अउ साहिल महिलांग ह महादेव ऐप ले करत रहिस लाखों के ट्रांजैक्शन। लोगन ले बैंक खाता खुलवा के करोड़ों रुपया के करत रहिस लेन-देन। सूरजपुर म हाथी के आतंक हे जारी। पाछू एक हफ्ता ले आठ हाथी के दल मोहरसोप म मचावत हे उत्पात। घर के साथ ही फसल ल घलो पहुंचात हे नुकसान। चार हाथी मन घर म तोड़फोड़ कर चट करत हे अनाज। ग्रामीण दहशत म जिए बर हे मजबूर। महासमुंद पुलिस बाइक चोर गिरोह के करिस पर्दाफाश। एक ऑटो डीलर समेत छह अंतर्राज्यीय चोर गिरफ्तार। आरोपी मन के कब्जा ले 18 बाइक करे गइस जब्त। चोर मन रायपुर अउ महासमुंद के अलग-अलग इलाका ले बाइक चोरी के वारदात ल देहे रहिन अंजाम। कोंडागांव फरसगांव थाना क्षेत्र म दू अलग-अलग जगह म सड़क हादसा म दू लोगन गंभीर रूप से होइस घायल। उहें एक के होइस मौत। बड़े डोंगर म अज्ञात वाहन ले टकराइस बाइक। दूसर घटना म आपस म टकराइस दू बाइक। घटना म एक युवक के मौका म ही होइस मौत। दंतेवाड़ा कुआंकोंडा थाना क्षेत्र के बैदीपारा गांव म प्रेमिका ल भगा ले जाय म दबंग मन युवक अउ ओखर मां ले करिन वसूली अउ पिटाई। भैरमगढ़ गांव म मोटर गैरेज म काम करइया अरुण बघेल युवती के साथ भाग गे रहिस सुकमा जिला। दबंग के खिलाफ पीड़ित थाना म दर्ज कराइस एफआईआर। बिलासपुर म पनीर के सब्जी ल लेके होइस विवाद। पनीर भुजिया के जगह मटर पनीर बनाए म टीसी श्रीधर गुरुपल्ली ह सुपरवाइजर के करिस पिटाई। पीड़ित सुपरवाइजर राहुल कुमार घिड़ोरे तारबहार थाना म दर्ज कराइस शिकायत। नागपुर के टीटी मुंबई हावड़ा मेल लेके आए रहिस बिलासपुर। छत्तीसगढ़ म ठंड ह दिहिस दस्तक। सरगुजा संभाग के अधिकांश जिला म पड़त हे कड़ाका के ठंड। जशपुर, कोरिया, मैनपाट, बलरामपुर, पेंड्रा रोड अउ कवर्धा म जमिस ओस के बूंद। रायपुर, बिलासपुर म हालत सामान्य। जशपुर म पहुंचिस न्यूनतम तापमान 5.2 डिग्री।